जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सुची ब्लॉग में। देखो हमर गांव के घर। ये आहे बस सामान, काबर कि ऊपर में अभी ऊपर के घर हा नवा बने हे बर। अच्छा, वेलकम करना रे। वेलकम। वेलकम। अरे, पेंटिंग भी लग गए। तो आकाश भाई अपन रूम ला सेट करावत हे। एती एसी ला भी रखवा डरिस। ये लगता है अपन रूम बनावत हे इसका। ये स्टडी टेबल, अभी एकर फर्नीचर आ गे। अउ संगवारी हो, एती लाइट बात हे, ये ऊपर के, ऊपर सबसे अच्छा लगथे, लेकिन हमन जब आथन त नीचे में ज्यादा रहिथन। बाप रे, ये रंगोली देख ले संगवारी हो, दिवाली के रंगोली हरे ये। ऊपर में ज्यादा कोई आवे नहीं, तो वैसने के वैसने हे। एती चाचा सोए, चाचा ऊपर आके सो गे। अउ एती जो पेंटिंग आप मन देख सकत हो, तो ये बहन बना हे बा, बहुत सुंदर सुंदर पेंटिंग। ओकर बाद एती हवे ओपन किचन अउ ये एक सुंदर से पेंटिंग। अउ एती हरे कॉमन लेट बाथ। तो संगवारी हो, ये हरे ऊपर के घर अउ नीचे के घर, तो एती आप मन ला दिखा ही देत हूँ। तो यहाँ आए के रास्ता दोनों साइड से है संगवारी हो। तो ये हरे नीचे, एती हवे लेट बाथ, एती किचन, जिहाँ सबे झन हवे, अउ एती हवे एक रूम, एती हरे ड्राइंग रूम, एती भी एक रूम हवे। तो संगवारी हो, एती हरे एक बैठक, अउ जेमे फिर बता सकत हूँ मैं यहाँ कि एती बर हवे दीदी के बनाए पेंटिंग, जो बहुत सुंदर लगत हवे। ते बाहर, रूम से बाहर निकले ती देवी माता, एती रूम। तो ये देखो, एती एक और रूम हवे, एती लेट बाथ, सबे रूम में लेट बाथ अटैच है। एती मम्मी मन गोठियावत हे। और ये फिर से आ गए पोर्च में। संगवारी हो, ये तो हरे मोर मइके के घर, अउ ये हरे हमर देवी माता, जेकर पूजा हमन करत हाबन अभी। अउ पिछले साल हमर घर सेत जवारा बोआए रिहिस हवे, बहुत अच्छा लगिस संगवारी हो। पापा मन हा सात भाई के परिवार होथे, अउ अभी भी संयुक्त परिवार हे, अउ सब झन अपन अपन नौकरी में बाहर रहिथे, लेकिन जो भी तिहार बार हे वो सब एक साथ मनाथे। तो यहाँ बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो। जैसे भी कोनो भी परब आथे तो यहाँ तो बस आए के मन हो जथे, काबर कि सब्बे झन बहुत मस्त हे, हंसमुख हेबे। और यहाँ कुछ न कुछ, अउ एक चीज़ अउ बहुत अच्छा बताना चाहत हूँ कि हमर घर सब झन संगीत प्रेमी हावे, सब ला कुछ न कुछ गायन वादन सब चीज़ आथे, तो घर के माहौल कुछ अलग ही रहिथे संगवारी हो। कभू आप मन ला मैं वीडियो में दिखाहूँ जब हमन सबो झन सकलाबो। और माता रानी के कृपा ले सबके घर में अइसने ही मया दुलार बने रहाय। और ये हमर एक अउ मंदिर हावय, शिव जी मंदिर, जेन तरिया के किनारे में हावय, घर के सीधा सामने में हावय। तो यहाँ अभी पूजा पाठ हमन करत रहेन। हो, गाँव आबे तो एक तो प्राकृतिक सुंदरता देखे ले मिलथे, दूसरा जोन हेबे धार्मिक आप मन ला देखे ले मिलही, मतलब बहुत ही अच्छा लगथे। हमर गाँव जब हमन जाथन तो बहुत सुकून लागथे संगवारी हो। तो आप मन बर ये मैं होम टूर के वीडियो लेके आए रहे हूँ, आप मन ला कैसना लागिस हे जरूर बताओ। अउ संगवारी हो, जोन मोर चैनल में नवा हो त बस देखथव मोर वीडियो ला, तेकर ले भाई सब्सक्राइब कर देवा, ताकि आप मन करा मोर जोन भी नवा वीडियो डलावत हे ओकर नोटिफिकेशन आवत रहाय। तो बहुत जल्द हमर घर में होने वाले हे शादी, तो शादी के वीडियो भी आप मन बर मैं यहाँ लेके आहूँ। और ये देखो, हमर घर दुरिहा ले दिखत हे संगवारी हो, जितना भी घर दिखत हे सबे हरे हमरे मन के घर। और ये हरे हमर मन के ब्यारा, जिहाँ लगे हवे बेल। और पहले बहुत अलग रहिस हे संगवारी हो, लेकिन अब थोड़ा से जतन एकर वजह से नहीं हो सके कि कोनो नहीं रहाय, फिर ये हा पहली अलग दिखे। समय चाची चाचा मन बस रहिथे, तो ज़्यादा कुछ नहीं लगावे। और ये हरे पूरा बेल हमर घर के, अउ देवतू बर भी फरे हे। अभी हमन छोटे रहेन तब के नीलगिरी के। ये जगह से बहुत से याद जुड़े हुए, काबर कि ये जगह हमन खेलन। ये जगह एक ठन अउ पार्टीशन रहिस हे बे, मिट्टी के दीवार, अउ एती बारी रहिस, एती कोठा रहिस पहली तो, अभी घर बन गए। अउ एती पूरा ब्यारा में कहीं कुछ लगे रहाय, अभी कम हो गए। त कइसना लागिस संगवारी हो हमर गांव, आप मन जरूर बताहू। अउ आज के वीडियो में बस अतका ही, त फिर चलथन संगवारी हो, मोला देव बिदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।